बड़ दिन म बजार गेन पहाटनिन, लोग लइका बर कपड़ा लत्ता, खई खिलौना घलो आ गे। अरे, अरे, ए ले, ए ले, नड्डा, नड्डा बेटा, ए ले, खाओ, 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 खेलो। खिलौना। खेलो, खेलो। तुमन के कपड़ा हवे। अरे, झगड़ा मत हो रे। अरे, खेलो, खेलो, खेलो रे। अरे, हाँ, सब बांट के खाओ बेटा हो, है ना? हाँ ना, झगड़ा मत हो रे। हाँ, चलो, बांट बांट के खाओ बेटा हो। हाँ, हाँ। उल दे दे, उल दे, पोंगरी बजा। हाँ, वाह, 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 बहुत बढ़िया बेटा। बहुत बढ़िया होगे जमुना, लइका मन बर कपड़ा लेवा गे, तोर बर लुगरा लेवा गे। मैं तो डर्रात रहेंव, पइसा पुरही त नइ पुरही साले ह कहिके। सब पइसा पुर दिस, जतकी पइसा में एक एक ठी कपड़ा ले हस ना, दू दू ठी आ जातिस। सेठ ह जतका देथे ओतकी में ले लेथस तहू हर, बोले नइ जानस का? अउ मोला भी बोलन नइ दस। अरे तो मोर रहत ले तेहा बोलबे रे, आय अच्छा बात हे बे। आय, अरे मैं हंव त मैं मोल भाव करत हंव, सबर दिन के हम लेन देन करत हन। अब देख, अभी ते अपन मौसी घर जाबेच हे, तोर भाई के बिहाव में उहाँ लुगरा देबे करही का रे भाई? त ओमन जतकी दे हे ना, घर ले लेके जाहूं बात अलग हे, मांग मांग के पहनहूं का? ठीक हे ना, अभी गरीब गुजारा में अतके निपटात हन, दिन बादर में फेर पइसा होही ना, त फेर तोर बर लुगरा ले दूं। एमा का हे? ओती ले पौवा पी के आ जाबे। तोला तो पौवा पिए बर पइसा बचाना रहिस हे, मोर बर लुगरा थोड़ी लेना रहिस हे। त एक ठन पौवा बर बोल रहे तेहा। सुन ना, मैं जात हूँ दाऊ घर। अउ, अउ, दुहे के बेरा हो गे हे, किसे आई मैं फेर जात हूँ। दाऊ घर जाए लगही मोला। ले जा, ठीक हे। आज बरवाई के दिन हे, सब्बो मालिक घर से दूध लेके आबे, कोनो घर नहीं छूटना चाहिए। अरे नहीं छूटे ना भाई। ले धर जा। ठीक हे। ओती ले पी के आ जाबे अउ। ओहो, त घर में आके पीथों त जानथस ना। सुन ना, ए लइका मन के कपड़ा नाप के देख लेबे तेहा। हम नाप के लेके आए हन, तोर असन नहीं। अच्छा, अच्छा, ठीक हे भाई, ठीक हे, जइसे तोर से बने। अरे ए गंगाराम, अरे आ तो, आ तो। अरे, अरे कहाँ मालगाड़ी कस भागे परत हस? अरे ए, छोड़ दे भैया, ते तो अभी शुरू हो गेस यार। हाँ, बैठ, बैठ। अरे यार, बड़ देरी हो गे रे भाई, पांच घर के बरवाही हे आज। मालिक ठाकुर मन कहीं बछरू ल ढील दिही, त एको खोची दूध नहीं मिलही रे भैया। जात हों मालिक, लगे रहते हैं। अरे बैठ तो, आ तो, बैठ तो, अरे बैठ तो सही थोड़ा। बैठ, बैठ, चला। तैं भारी हस रे भैया। ले बता, का हे तेला? ले गोठिया, का गोठियाबे ते? अरे महू ला संगवारी चाहिए रहिस हे, एके झन हो गे रहेंव। ले, थोड़ा सा एक पेग। अरे नहीं, अरे नहीं, नहीं भुखाऊ, नहीं, नहीं गा। सरी काम बुता बाचे हे रे भैया, है ना? अउ पी खा के मालिक ठाकुर घर जाहूं का? हैं? मैं है ना, रात के सूते के बेरा एकाध पौवा जमा लेथों रे भाई। नहीं, नहीं, अभी नहीं चले, अभी नहीं चले। अच्छा, तो थोड़ा सा तो ले ले भाई। नहीं, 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 दाऊ जी। वो का हे गंगाराम? हाँ। हमर भैंसी नहीं हे भूरी? हाँ, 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 हाँ। जे सुबह शाम 20-20 लीटर दूध देथे। हाँ, हाँ। अरे, ओकरे आज जन्मदिन हे जी। अच्छा। अउ ओकरे खुशी में पियत हंव। ओहो। हाँ, ओकरे बर कहत हंव, थोड़ा से कन ले ले भाई। अब यार भुखाऊ तहूं ना, बहुत जिद करथस यार। अउ अतेक जोजियाथस, त एकाध पेग मारे लगही भुखाऊ। अरे रे, ले चल एक पेग, बना दे एक पेग। बस, बस, बस। का हे गा, संगवारी अस गा, तोरो मन ला रखे लगही भाई। ले, हैप्पी बर्थडे तोर भूरी भैंसी के। एक पेग अउ बना। नहीं, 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 मत बना। अरे मालिक ठाकुर घर जाए लगही रे भैया। झन बना दादा, मैं जात हूँ। का मालिक ठाकुर, मालिक ठाकुर करत रथस? 20 साल हो गे उकर मन के मजदूरी करत, हैं? उकर बरवाही भरोसा म तोर जिनगी चलत हे। अरे भैया, उही मालिक ठाकुर के भरोसा, मोर परिवार के अउ मोर जिनगी के डोंगा अतका दिन चल गे, ते का कम हे भुखाऊ? अरे भाई गंगाराम, कोलिहा कुकुर मन घलो हाड़ा गोड़ा ल खा के अपन जीवन ला चला लेथे। उहू कोई जिनगी, जिनगी हे साले हा? अरे जिनगी तो हम जियत हन ठाठ से। हाँ, हाँ, हाँ। चल नखरा झन मार, एक पेग अउ थोड़ा ले। नहीं, नहीं भुखाऊ, मैं जाहूँ भैया। ये थोड़ा, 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 थोड़ा। नहीं, नहीं, नहीं। बिल्कुल थोड़ा। यार। चल ले। अरे यार। अरे ले, ले, ले। अब का हे रे भाई, तोर करा एक कोरी भैंस हे, त तोर जिनगी ठाठ से चलबे करही यार। हमर का हे रे भाई? अउ इहीच बात ला समझाए बर तोला अतका बेर ले अपन तीर में बइठारे हंव गंगाराम। अब देख, 20 साल पहिली तोरे जइसे महूं उही मालिक मन के गाय भैंस ल चरावत रहेंव। चरावत रहेंव कि नहीं भाई? हाँ, मैं तो खुद अपन आँखी में देखे हंव गा। देखे हस ना? ओकर बाद मैं निर्णय करेंव, ए अटियाहा मालिक ठाकुर मन के गुलामी नइ करंव कहिके। अउ कर्जा बोरी करके मैं एक ठन भैंसी बिसा के लानेंव। लानेंव कि नहीं? हाँ, ओन आँखी में देखेंव भाई। एक पेग अउ बना। बना, बना रे भाई। अब तिही बता गंगाराम। तोर करा के ठन भैंसी हे अउ मोर करा के ठन भैंसी हे? बता, बता ना। बता, बता। तोर करा 20 ठन भैंसी, 20 ठन। हाँ, हाँ। हजारों रुपया के आवक हे। हाँ, त तोर करा का ठेंगवा हे? हाँ? मालिक ठाकुर के चक्कर में ना गंगाराम, तेहा आज भी कंगला, कंगला हस। हाँ? मोला देख, मोला। फैशन के जिंदगी जियत हंव। अरे बुकऊ, हाँ। मोर दिमाग खराब हो गे। एक बड़े पेग बना दे रे। हाँ, बनात हंव। हाँ, ठीक हे भैया। अरे बड़े पेग ना, मोर भैंसी के जन्मदिन के उपलक्ष्य में। तोर भैंसी के जन्मदिन हे, बड़े पेग। चल, ले। तोर बात में तो दम हे, है ना? लेकिन तोर गिलास में दारू कम हे। नहीं भाई, मैं ठीक हूँ। ठीक, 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 ठीक। ए बुकऊ। हाँ, बोल गंगाराम। मोला अब घर जाना चाहिए, मतलब मैं जात हूँ, मोला जादा हो गे। ठीक हे भाई गंगाराम, ते जहूँ कथस ना, जा, मैं तोला नहीं रोकंव, लेकिन तहूँ ह ना, मोरे जैसे 10-20 भैंसी के मालिक बने के बारे में सोच। एकदम ठीक कहाथस बुकऊ, एकदम ठीक कहाथस। मोर दिमाग खराब हो गे साले ला। चल रे, एक पेग अउ बना तो। गंगाराम, हाँ। दारू सिरा गे, काला बनाओं भाई? सिरा गे? बस पूरा हो गे, खलास, खत्म। मोर पास हवे नहीं यार, ते का बात करथस? मोर पास हे दारू। बना दे, बना, दोनों बना, बड़े बड़े पेग बना। हाँ, बना। हाँ, डाल इनमें। अरे तोर बर, तोर बर। बस। हाँ। तोर सब बात तो ठीक हे बुकऊ, फेर भैंस कहाँ ले आही? मैं तो ठन ठन गोपाल हूँ। देख भाई गंगाराम, मैं दूहूँ पैसा तोला। ऐसे? मैं पैसा दूहूँ तोला। ते फिकर झन कर, मैं दूहूँ पैसा। लेकिन ते भैंस ले। हाँ, हाँ। लेकिन ना, ब्याज में दूहूँ। ब्याज में भाई। हाँ, हाँ। ब्याज में पैसा दूहूँ। तोर घर ले ना, मोर नाम में लिख देबे। ठीक हे? ठीक हे गंगाराम? तहन तहूँ साल दू साल में देख, मोरे जैसे दाऊ बन के फैशन से जिंदगी जीबे यार। ठीक हे संगवारी, ठीक हे बुकऊ ते, हाँ। हम देबो ब्याज, असल ठेठवार के बच्चा अन, हम देबो ब्याज। अउ आज से मालिक ठाकुर के गुलामी बंद बुकऊ, हम लेबो भैंसी, अउ छकर ले दूध दही खाबो डौकी लइका परिवार सुद्धा। ये होइस ना ठेठवार वाली बात। हाँ। जात हों घर, अउ काली आंव तोर मेर पैसा ले बर, भैंस लूहूँ मैं, ठीक हे? ठीक हे, ठीक हे। गंगाराम, हाँ। मैं काली बिल्कुल पैसा रेडी रखहूँ, ठीक हे? मैं जबान दे हों ना, हाँ। मैं जबान दे हों तो मैं जबान के बिल्कुल पालन करहूँ। कभी नहीं लेकर आते यार, मालिक ठाकुर मन के नौकरी। अरे ठीक हे ना भैया। हमरो बाल बच्चा हे बुकऊ। हाँ, ठीक हे। हाँ। काली आबे। ठीक हे। मैं पैसा बिल्कुल तैयार रखे हों। ठीक भाई, ठीक भाई, मैं दूहूँ पैसा तोला, मैं दूहूँ। ते फिकर झन कर। रुक रही है भाई, दूध भाई। अरे पाटनिन, अरे, ए। तुमन। जाव तो दाऊ घर पूजा होथे, परसाद झोंका के आहू। जावा जल्दी जावा। अरे, जा ना, नहीं तो अरे, जाव। कहाँ जा रे बेटी? अरे, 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 कहाँ भेजे रे बे लइका मन ला बे? ए, ए, ते फिर पी के आ गेस? तोर कर तो लुगरा ले बर पैसा नहीं रहिसे। मैं बड़े आदमी बने के प्लान। चल भीतर चल। ए, मैं भीतर चल रे। चल, चल, काय करे भीतरी में देखो। खुश हो जावे बे जम्मो। छोड़। अरे गजब करे गुलामी रे भैया। अरे जिंदगी करे खुआर रे। अब नहीं जावे गंगाराम, कोनो मालिक गौंटिया के दुआर रे। ए पहाटिया, छोड़। का करत हस तैं? फिर पी के आ गे हस? तैं तो दूध दुहे लगे रहे ना। अरे, अब तैं मोला पहाटिया मत बोलबे, गौंटिया बोल रे, गौंटिया, समझे? अरे, तैं अतक काबर पी डारे हस? अउ एमे दूध कहाँ हे? सब खाली हे। अउ अतक पी डारे हस कि अपन आप ला गौंटिया समझत हस। तैं तो दूध दुहे गे रहे ना मालिक ठाकुर के घर। अरे, कोन मालिक ठाकुर रे जमना? कइसन मालिक ठाकुर? मालिक ठाकुर के ऐसी के तैसी, समझ गे? अब मालिक ठाकुर के दूध दुहना बंद। गोबर कचरा बंद, बरवाही चरवाही बंद, समझ गे जमना? आई, तैं अतक कइसे पी डारे हस? अंते तंते गोठियात हस, जादा नशा हो गे हे का? मालिक ठाकुर इहाँ काम नहीं करबे, त काला खाबो पीबो? लोग लइका ला कइसे पोसबो? अरे जमना, लोग लइका ल घलो पोसबो, फेर ओकर पहिली एक ठन भैंस पोसबो रे भिंदोल। अच्छा। समझ गे? ए मालिक ठाकुर ला छोड़, चूल्हा म डाल साले मन ला। ओला जानथस का भुखऊ ला? भुखऊ करा एक ठन भैंस रहिसे, अभी वो 20 भैंस के मालिक हे, समझ गे? ओहा अपन भैंस के जन्मदिन मनाथे, तैं का जानथस तैं? तैं अपन लइका के नहीं मना सकस साले। ए गरीबी हम साले एक ठन छेरी बर्थडे नहीं मना सकेन। अइसन गरीबी, ए ठीक हे का? भइगे रहन दे, तोर सब गोठ बात ल जानथों। पिए के बाद जादा बात करथस तैं ह। ओ भुखऊ ह तो दाऊ आदमी बन गे हे। तैं बता, तैं कहाँ ले भैंसी ले डारबे? अरे यार, उही भुखऊ हमन ला करजा दिही, जेमा हमन भैंसी बिसाबो रे पगली, समझत नहीं हस? हाँ, तो करजा का फोकट में दिही? अरे साले, तोर बाप भी बिना ब्याज के करजा नहीं देवय, त भुखऊ कइसे दिही बे? बता रे। मैं ये घर ला गिरवी रख के करजा लुहूं, तैं साले कुछ कर, मोला का करना बे? अच्छा, घर ला गिरवी रख के करजा बोड़ी लेबे अउ वही पैसा मा भैंसी खरीदबे। हमन अइसे करजा बोड़ी लेके भैंसी नहीं खरीदन। का कर साले? ए दाई, मोला काबर मारत हस? छोड़। मोला बिजली करना मतलब करना हे। जा ना त कर डार। साले बिलई बड़ो आड़ काटत रहे साले, हैं? मैं घर ला गिरवी रखूं मतलब रखूं, अउ भैंसी लुहूं मतलब लुहूं। त जा ना ले डार, जा। तोला जो करना ते कर बे साले, काबर रखूं मैं? बात कर सकते थे। तोला भैंसी बिसाए के अतकिच भूत सवार हे, त मोर दाई ददा मन ऐंठी, करधन, झुमका दे हे, तेला बेच के हमन भैंसी बिसा डारबो। फेर करजा बोड़ी नहीं करन। का बात हे जमना, का बात हे। मैं नहीं जानत रहेंव साले, दू चार थपड़ा मारे से तो माई लोगन के दिमाग घुटना के तरवा में आ जाथे कहिके। का बात हे डार्लिंग, का तरपाओ? दे पलागी कर लेथंव। आ, ये कइसे करत हव जी? पाप लगाहू का? अरे पाप नहीं पगली, तैं तो पुण्य के काम करत हस। अब हमर घुरुवा के दिन बहुर जाही पगली, समझे? I love you. मार लेथंव तहाँ अब लबलू बुलात हस। साले पगली, अबे आई ब्लू नहीं, I love you. अब देखबे जमना, तोर गहना गुरिया ल बेच के जब भैंस लाहूं ना, तो हमर घर दूध दही के नदिया बोहाही नदिया रे, अउ हमर घर घीव दही के करसा छलकही, अउ हमर लोग लइका मन रे कस के खाही, अउ घुस मुसवा सही मोटाही लइका मन, देखबे रे। आई, तैं कइसे गोठियाथस? दूध दही ले लइका मन ला नी खवान, पहली ओला बेचबो अउ पैसा कमाबो। काबर बेचबो बे? काबर बेचबो रे? पहले लोग लइका ल खवाबो, अउ गोहगो ल मोटवाबो लइका मन ला। अउ साले तहूँ रेगड़ी दिखथस बे, तहूँ हकन के दूध दही खा, अउ घोसिस ले मोटा साले। अइसे नहीं हो सके, मैं पहली बता देथों। पहली दूध दही ला बेचबो, बाची तब लोग लइका ला खवाबो। मैं तोला पहली कहे रहेंव ना साले, हैं? पहली लोग लइका ला छकत ले खवाबो, ओकर बाद बच जही ना, तेला ते खाबे पीबे बे, ओकर बाद में देखबो का करना हे तेला, समझ गेस? अइसन में मोर दाई ददा के दे गहना ला नी दों। ते जान कैसे बिसाबे तेला भैंसी ला। ते ज्यादा बात करत हस रे, मोर भीतरी ठेठवा ला लगात हस रे। त का कर लेबे? का कर लूं? का कर? साले ते देखा नहीं, ते देखा मोर साला। ए दाई, छोड़ मोला, छोड़। ए दाई। बहुत बात कर, बहुत बात कर। मैं जात हूँ, आप समझ गे? मैं जात हूँ, साले घर ला गहना रखूं, गिरवी रखूं अउ भैंस लाहूं। अगर बाप रोक सको तो रोक के बताए। साले मैं जात हूँ, समझ गे? झन जावा जी, इसने घर ला गिरवी झन रखा। तुहर पाँव परत हूँ मैं, झन गिरवी रखा। अच्छा, झन गिरवी रख घर ला कहत हस, त का तोला गिरवी रखहूँ का रे साले? तोला गिरवी रखहूँ? अब तोर में भैंसी लाय के भूत सवार हो गे, त ठीक हे, ले जा मोर गहना गुटी ला अउ बेच डार, कर दे अपन मन के, ले आ भैंसी मन ला। वाह, का बात हे। अबे, इही बात ला पहिली कहि देते, त काबर मोर भीतरी ठेठवार जागतिस बे? चल निकाल गहना, चल, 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 निकाल, निकाल। दे बर देथों जी गहना ला, लेकिन भैंसी ला बिसा के दूध दही बेचबे, त ला के पहिली मोर बर गहना खरीदबे, बता देथों। साला घोरियहीन, साले घेर मेरे वही बात ला घोरथस। मैं तोला पहिली बोले हों, पहिली लोग लइका मन दूध दही ल खाही, ओकर बाद ते खाबे, ओकर बाद देखबो रे यार, का यार ते घेर में। मैं बता देथों, पहिली दूध दही ला बेचबो, मतलब बेचबो। साले मैं कहेंव तोला पहिली ना, लइका मन ला खवाबो, मतलब खवाबो। बेचबो, बेचबो, बेचबो। फेर वही बात ल घेरी मेरे घोरथस साले घोरही। मार डारही मोला रे दाई, दाई, मोला मारत हे दाई। ओ जो तोर साले तोर चीज छोड़ो रे साले, तो समझ। दाई, बचाओ मोला, कोई बचाओ, मार डारही, मार डारही दाई, मोला मारत हे, मारत हे। अरे, ए, गंगाराम भैया, ए का मारत हस ते? का गलती करे भौजी बिचारी ह? अब ते साले दूनों माची बरोबर बीच में झन आबे, मैं बतात हों। हमर भाई बाबा के बीच में ते काबर आथस बे? कइसे नहीं पड़ूं? आय? अरे, मोर रहत ले मोर भौजी ला मारते मारे कइसे? पहिली ये बता। मोर रहत ले मोर भौजी ला? एकर मतलब का हे बे? अरे, अरे, गंगाराम, पड़ोसी के नाते आ गेंव। भौजी के कलेस सुन के, गोहार वाला सुन के बड़ा दुख लगिस, तेकर सेती आहों गंगाराम। ते फोकट के हमदर्दी झन देखा रे साले। मोर भाई हे, मैं मारों पीटों चाहे आगी भूरी बार दंव। तोर पेट में काबर फोरा परत हे साले? चल, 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 भाग रे, भाग रे साले, भाग साले। ए दाई, ए देवर बाबू, ए छिनिक छिनिक बात में मोला इसने मारत रथे। झन रो भौजी, झन रो। अब मैं आ गे हों ना, मोर रहत ले तोला कोई हाथ नहीं लगा सके। कइसे गंगाराम? बिचारी भौजी ल मारत ते मारत कइसे? अरे साले, ते जब ले आ तब ले बिचारी भौजी, बिचारी भौजी कहत हस। अरे मोर भाई, मैं ओला ओ दोहन हूँ। तो लगा कर, ते का कर लेबे साले, ते का कर लेबे? मैं कुछु नहीं कर सकंव दादा, बस समझा भर सकत हूँ। अब एक पल भी एकर साथ नहीं रहूं देवर बाबू, अपन लोग लइका ला धर के मायके चल दूं। ए मरखंडा गोल्लर के संग कभू नहीं रहूं। अच्छा, मैं मरखंडा गोल्लर हूँ साले? हाँ, जा ना भाग ना बे, जा ना साले तोर भाई घर जा। के दिन रखही मैं देखत हों, जा। हाँ, जात हों, चल जा, जा, जा रे साले। अरे भौजी, ते काबर जाबे हो? अरे मैं पड़ोस में रहिथों, मोर घर हे, दुआर हे, सब चीज हे। तोर लोग लइका के जिम्मेदारी मैं लेहूं, अउ तू मोर घर में आके रह सकत हस। हाँ, तोर लइका मन मोला पापा कहि सकत हे, मोला कोई एतराज नहीं हे। मोर लइका मन तोला पापा काबर कही? हाँ? साले नियत खोट्टा। अरे, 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 भैया, बात के लाइन ले कहत रहे हों। कइसे भौजी? हाँ देवर बाबू। अच्छा, देवर बाबू, अउ बात के लाइन ला कहत हों भैया, तोर लाइन मारे के तरीका ला अच्छा से समझात हों रे साले। चल भाग। काबर भागी, काबर भागी? ओ भागी त मोला अउ मारबे, है ना? आज तो आर पार के फैसला हो जाही। अच्छा, फैसला होही? फैसला हो चुके हे। दूध दही लोग लइका ल खवाबो, अउ हम मन हकन के खाबो, समझे रे साले? बेचबो मतलब बेचबो, मोर फैसला चलही, बता देथों। अच्छा, लइका मन ला खवाबो मतलब खवाबो। अबे मर्द के चलही, औरत के नइ चले रे साले, समझ गे? खाबो बेचबो, खाबो बेचबो, मोर समझ में नहीं आथे, बड़ा भारी बढ़ गे झगड़ा। हाँ देवर बाबू, सही कहत हस, भारी बढ़ गे एकर बात हर। ना एकर फैसला चलही, ना मोर फैसला चलही। अब तो एकर फैसला पंचायती में होही। सही कहत हस भौजी, सही कहत हस। सुन ना, ये कुछु समझे नहीं। एकर अच्छा एक काम करथों, मैं पंचायत में जाके ना बैठका सकेलथों, अउ जो होही तेला देखे जाही, उहिंचे फैसला होही। वाह रे साले, पंचायत के परपंची बताथस हमला गंगाराम ला रे साले। भाग रे साले। भाग, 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 मोला पंचायती बताही साले। जा रे साले भिखमंगा। हमला बताही साले, पंचायत के परपंची ला हमला बताही। साले हमर बनाए पद सरपंच। अरे चल रे साले, तोला कतका तोर पंचायती के शौक हे ना? चल, भीतरी में चल, चल साले, बता दो तोला, कर रे तोला। अच्छा, सब झन सकला गे हन ना, तो पंचायत के कार्यवाही ला शुरू करे जाए। कइसे पंचू, कइसे पंचायत बुलाए जी? बात अइसे सरपंच साहब, गंगाराम के यहाँ एकदम लड़ाई झगड़ा होत रहय अउ भौजी जोर जोर से रोवत रहय। एला सुन के मैं दौड़त गेंव, का देखथों, गंगाराम ह बिचारे भौजी ला एकदम दोहनत रहय। अउ भौजी कथे मैं घर छोड़ के जाहूँ कहिके, तेकर सेती। अउ बाकी बात ला बिचारी भौजी बताही। हाँ जमुना, तोर का कहना हे? बात अइसन हे सरपंच जी कि भैंसी के दूध दही ला बेच के पैसा ला सकेलहूँ कहिथों, अउ हमर इहाँ के लोग लइका ला खवाबो कहिथे। बस यही बात के लड़ाई झगड़ा हावे। हाँ, बता गंगाराम, तोर का कहना हे? गंगाराम, बोल। बात अइसन हे सरपंच जी, हमर घर के लोग लइका मन सबर दिन के दूध दही बर, खाए पिए बर तरसत हे। अब मैं कहत हों कि हमर घर के लोग लइका दूध दही ल खाही वो, खाही वो, खाही वो। अउ एक होरानी का कहत हे, नहीं बेचबो, बेचबो, बेचबो। पागल कर के औरत हमला। अब ते बता, का हम भैंसी ल इही नाम से पाले हन जी कि हमर घर के लोग लइका खाही कहिके पाले हन, कि बाहर में बेचबो कहिके पाले हन? अब ते बता, हम का करन? बता। सरपंच साहब, भौजी बिचारी के कतना तो सोच हे, अउ ये मंदहा गतर ह अपने होशियारी चलाहूँ कथे। देख, देख, कतना मारे बिचारी भौजी ला। कइसे भौजी? मार पड़े हे जमुना ला, अब पिरावत हे पंचू ला। जरूर दाल में कुछ काला हे। हो, इही पंचू के नाम से ये साले हमर घर में आके, अरे काकर घर बाई बाबू झगड़ा नहीं होते, मोला बता। अउ ये बीच में आके नून डारा सारे हा, उही गुस्सा में मोर ना भीतरी के पहाटिया ठेठवार जाग गे। तब तो हने दू चार मुटका मैं मारे हूँ, मैं झूठ लबारी नहीं बोला हूँ। अरे गंगाराम, बाई से मारपीट करना ठीक बात हे जी? आय? अउ बने त कहत हे वो ह, भैंसी के दूध दही ला बेचबो अउ पैसा जमा करबो कहिके। का गलत कहत हे? नहीं, पहिली घर में लोग लइका ल दूध दही खवाबो। नहीं, बेचबो मतलब बेचबो। अरे मैं कहेंव ना, पहिली लोग लइका ल दूध दही खवाबो, ओकर पाछू बेचबो। पहिली बेचबो मतलब बेचबो। अरे हमला बेचना नहीं हे, चूल्हा में जाए जी, हमला अपन लोग लइका ल देखना हे, लोग लइका ल दूध दही खवाबो मतलब खवाबो। मैं कहत हों ना, बेचबो मतलब बेचबो। नहीं, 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 खवाबो। अरे चुप रहो, खाली बेचबो खवाबो, बेचबो खवाबो, बेचबो खवाबो। पंचायत में इही करे बर आए हो का? इहीच मौका हे गंगाराम से बदला लेके, 3 एकड़ गहूं चोराहे कहिके सरपंच कर दावा ठोक देथों। सरपंच साहब, ये गंगाराम के बारे में महूँ ल कुछ बोलना हे। अच्छा, तोरो कुछ बाँचे हे? ले बोल डार भाई। सरपंच जी, ये मन अपन दूध दही ला बेचे चाहे खाए, मोला कोई मतलब नहीं हे, लेकिन मोर ये निर्णय करो कि एखरेच भैंसी हा मोर 3 एकड़ के गेहूं ला पूरा चरे हे, मोला एकर हर्जाना दिवा दो साहब। सरपंच जी, अब फैसला करो, हमला दूध दही बेचे बर हे। मैं कहेंव ना, हमर लोग लइका ल खवाना सरपंच दादा, मैं तो साफ बता देहूँ। नहीं, हमन ला बेचे बर हे। अरे, हमला लोग लइका ल देखना हे दादा, लोग लइका हमर भविष्य, हम लोग लइका ल दूध दही खवाबो, हम बता देहूँ। इकर मन के फैसला ला बाद में करहू सरपंच, पहिली मोर गहूं के मुआवजा ल देवाओ। अरे चुप रहो, मोला ये मामला बहुत गंभीर लगत हे। ये मामला में एक नहीं, दू नहीं, तीन नहीं, चार चार पक्ष दिखत हे। चार पक्ष? एमा तो तीने पक्ष दिखथे। अरे चौथा पक्ष भी हे, ये गंगाराम के भैंसी हे। गंगाराम, तोला अपन भैंसी ल ए मेर लाय ल लगही। भैंसी? भैंसी? हमर घर कहाँ भैंसी सरपंच दादा? जे भैंसी ह चरी करे हे, वो भैंसी ला पंचायत में धर के ला। अभी तो भैंसी लेवाइच नहीं हे, भैंसी लेवाए के बाद के झगड़ा हे। सरपंच दादा, भैंसी लेवे के बाद में तो दूध दही आही ना, तेला लोग लइका ल खवाबो, अइसे कहिके मैं कहत हंव। त ये हमर इहाँ के ह, जमुना का कहत हे, बेचबो, बेचबो, उही बात के झगड़ा हे। का तुम्हर घर भैंसी नहीं हे? अरे, जब तुम्हर घर भैंसी नहीं हे, त कोन भैंसी ह जाके मंगलू खेत ला चर दे हे? अउ कोन भैंसी तुंहर घर दूध देवत हे, दही देवत हे, तेला बेचबो के खाबो कि बेचबो के खाबो करत हव? हैं? कइसे जमुना? इही ला कहिथे गा, बर न बिहाव अउ छट्ठी बर भात।